साथी दोस्तों सलाम हक मौजूद उम्मीद तव्हां सब ठीक हूंदव खुश हूंदव। दोस्तों ही जो रोड है ये गोज़ो मेन लिंक रोड है जैमें तव्हां ये हालत ॾिसो था जैमें ॿोर खां पोइ ही रोड जो है वो मुकम्मल तबाह थी चुको है या बदकिस्मती सां ईअं चवणो थो पए त ही सिंध हुकूमत जी नाअहली आहे या बदकिस्मती सां ईअं चवणो थो पए या हिते जेके आहिनि अमलदार आला अमलदार या नोटिस कोन था वठनि। दोस्तों ये लिंक रोड है गोज़ो जंहिं गोज़े में तव्हां ॾिसी सघो था ही गोज़े रोड जी हालत आहे जंहिंमें तव्हां ईअं सम्झंदव त कंहिं काछे जबल जे एरिया में आया आहियूं। ही मेन शहर है जो खैरपुर नातन शाह सां लिंक थींदो आहे ऐं ही मेन रोड है जंहिंमें काफ़ी रोड ॿिया बि लिंक थींदा आहिनि। उन जे हवाले सां ही लाइव थियासीं वीडियो भरीसीं सोचियोसीं त लाइव थियूं ऐं ही दोस्तनि खे दर्द ॿुधायूं ऐं हुकूमत खे जाॻायूं। हुकूमत ऐं असांजा आला अमलदार असांजा आला ऑफिसर सुता पिया आहिनि निंड में गहरी निंड खां उथारियूं उन्हनि खे त ही नोटिस वठनि हिन गोज़े रोड जो त जीअं गोज़े रोड खे तामीरात कराए ॾिनो वञे ऐं गोज़े रोड जूं जेके बि तकलीफ़ूं आहिनि गोज़े रोड खे तामीर कराए ॾिनो वञे त उनजी वॾी महिरबानी थींदी। हाणे हे ॾिसो ही रोड आहे ही रोड जी तव्हां हालत ॾिसो था मां सम्झां थो त अहिड़ी कंहिं दुनिया जे ग़रीब मुल्क सां बि न हूंदी। ही गरीब सिंध हिकु जेको ज़ख़ीरा अंदर जी मादनियात जे लिहाज़ खां हर लिहाज़ खां अॻिते पर उन्हनि जा रोड ॾिसो उनजी हालत ॾिसो शायदि तव्हांखे ख़बर सुध पइजी वेंदी। साम्हूं रोड जो तव्हांखे मंज़र ॾसियां थो ही रोड जा तव्हांखे ॾाका खुबा सभु ॾसियां थो हे रिकॉर्डिंग कयां थो जेकी तव्हां दोस्तनि ॾे ऐं हर हिकु साथी ॾे शेयर कंदुसि। ऐं गोज़े रोड जी हालत आहे हाणे गोज़े रोड सां असां वञी रहिया आहियूं जंहिंमें असांखे एतिरी तकलीफ़ थिए थी हितां मरीज़ पेशेंट हितां आमदरफ़्त जा माण्हू जेके मज़लूम माण्हू आहिनि उहे केॾो तरपदरी जो शिकार आहिनि। रोड जी इंसान खे केॾी ज़रूरत हूंदी आहे उहो तव्हां सम्झी सघो था त ही सिंध जा माण्हू टैक्स पे था कनि तव्हांखे हर शइ ॾियनि था सिंध तव्हांखे मालामाल थी करे पर सिंध जा रोड ॾिसो सिंध जा मज़लूम माण्हू ॾिसो कीअं ज़लील ख़्वार ही रोड आहे ही रोड जी हालत आहे। मां सम्झां थो त कंहिं हिकिड़े ग़रीब मुल्क में बि वञो त अहिड़ा रोड तव्हांखे न मिलंदा उते बि साफ़ सुथरा रोड मिलंदा तव्हांखे बुनियादी वसियाल मिलंदा तव्हांखे बुनियादी कम मिलंदा पर हेॾे ॾिसो ही हालत ॾिसो हिन रोड जी हालत ॾिसो। महिरबानी करे हिन वीडियोज़ खे वधि खां वधि शेयर कयो जीअं गोज़ो लिंक रोड जेको आहे उहो ठही सघे ऐं आला अमलदार ताईं पहुचायो ऐं आला ऑफिसर हिन ॻाल्हि जो नोटिस वठनि ऐं दोस्तनि जी वॾी महिरबानी थींदी।